दव पैरी और भी नम्है कुँड़ुख़र गुसन ग्रुप नू शेयर नना। टेलीग्राम नू और नम्है व्हाट्सएप ग्रुप रई, अइय्या शेयर नना चिआ, ताकि और भी बग्गे आलर जुड़रआ ओंगोर। चाँड़े चाँड़े शेयर नना संगी बगर। सुषमा कुमारी, दव पैरी बआ लगी, दव पैरी। नम्है ग्रुप रई, अइय्या शेयर नना चिआ, ताकि और बग्गे आलर जुड़रओर। व्हाट्सएप नू और टेलीग्राम नू शेयर नना चिआ। तो नम्है लाइव बरचका 5 मिनट मंजा केरा। तो गुचा नाम अब ओरे नन्दत। नाम इन्ना बग्गे ता बग्गे मेन्ता एरना गे चिहुट नू कम से कम 30-40 गो मेन्ता एरोत। तंग्है सड्डन मेनके और दव कुना उतारा चिअना गे चिहुट ननके। एन घोखदन शेयर नंजकचकर होते नम्है ग्रुप नू। तो गुचा नाम ओरे नन्दत। एंग्है गुसन मॉडल सेट रई, अइय्या 30 गो मेन्ता रई, तो आ मॉडल सेट ता मेन्ता नू नाम किरमे किरमे एरदत। तो ओरे नन्दन, तो मेन्ता मेनके और अदी के ऑप्शन मेनके और अदी के उतारा चिअना गे चिहुट ननके, और असका नू मल बुझुरओर होले अदिन भी कमेंट नना की मेनके। तो नम्है पहला नंबर ता मेन्ता रई, कुँड़ुख़ नू मेद, मेद एन्दरा बअनर, लिंग, एवंदा गोटंग मनी तेंगा। तो कुँड़ुख़ नू नम्है मेद एवंदा गोटंग मनी, ऑप्शन रई एरा, एंड़, मुन्द, नाख़, पंचे। तो एवंदा गोटंग मनी, कमेंट नना की नीम उतारा नना। उषा उराँव मुन्द बआ लगी, तीन रई। और उतारा नना। नम्है ग्रुप नू शेयर नना चिआ ताकि बग्गे आलर जुड़रओर, बग्गे आलर जुड़ना होले और दव लग्गी बचआ गे। दव पैरी, दव पैरी। तो इदी गही नम्है दव उतारा रई, नम्है कुँड़ुख़ नू लिंग एवंदा बरन गही मनी, एवंदा गोटंग मनी, तो ईद मुन्द बरन गही मनी, तीन गो मनी, है मला? नाम हिंदी नू बचचका रअदत कि नम्है लिंग एवंदा बरन गही मनी, तो ईद एंड़ गोटंग मनी, दो प्रकार गही, लेकिन नम्है कुँड़ुख़ नू तीन प्रकार गही मनी। स्त्रीलिंग, यानी इदिन कुँड़ुख़ नू बअनर मुक्क मेद और मेत मेद अरा आलो मेद बअनर। अन्नेम दूसरा नंबर एरदत नाम, कुँड़ुख़ नू उइजी पिंजका गही एवंदा गोटंग डाड़ा मनी। ऑप्शन रई पंचे, सय, अख, सोय। तो कमेंट नक तेंगा इदी गही उतारा। अके सेब्बा सेब्बा मेन्ता रई, एका भइयोर जे एंग्है और भी वीडियो अपलोड नंजकादन अदिन ईरका रअनर होले अबड़र गे हुरमित सेब्बा मन्ने वाला रई। उषा उराँव अक गोटंग उतारा बरआ लगी। कच्छा बाबू दौ पैरी बआलदस, दौ पैरी। तो नम्है दूसरा नंबर मेन्ता दौ पैरी। कुँड़ुख़ नू उइजी पिंजका एवंदा गोटंग मनी, एवंदा गोटंग डाड़ा मनी, कमेंट नक तेंगा। ऑप्शन रई पंचे, सै, अख, सोय। तो एवंदा गोटंग मनी, कमेंट ना संगी बगर। कच्छा बाबू अक गोटंग बआलदस। और कुँड़ुख़ इंडस्ट्री ईद सही रई, ईद सात गो बआ हेलरकदस। तो इदी गही नम्है दौ उतारा मनो कालो अक गोटंग। नम्है कुँड़ुख़ नू जे रई उइजी पिंजका, उइजी पिंजका मने मनी सर्वनाम। ईद नम्है आठ गो मनी कुँड़ुख़ नू। अन्नेम नाम मुन्द एरदत, एका भइयोर अख़नर अबड़र गे तो दौ कत्था रई, लेकिन एका भइयोर बलनर अबड़र भी दौ कुना अक्के लेहोके, है मला, मेद्दो नू ओक्ता अक्के लेहोके। अन्नेम तीसरा नंबर एरा, कुँड़ुख़ नू गुनखी गही एवंदा गोटंग डाड़ा मनी, तेंगा। तो कुँड़ुख़ नू गुनखी गही एवंदा गोटंग डाड़ा मनी, ऑप्शन रई नाख, पंचे, सै, मुन्द। तो एवंदा गोटंग डाड़ा मनी इदी गही, कमेंट ना। कमेंट ना संगी बगर। पंचे गोटंग बआ हेलरकी रई, उषा उराँव पंचे गोटंग बआ हेलरकी रई। तो इदी गही नम्है उतारा एन्दरा मेंजकचकन, कुँड़ुख़ नू गुनखी गही एवंदा गोटंग डाड़ा मनी। तो गुनखी यानी एन्दरा मनी काली, नम्है गुनखी मनी काली विशेषण, और विशेषण गही एवंदा डाड़ा मनी, तो नाख गोटंग, नाख गोटंग यानी चार गो नम्है डाड़ा मनी, है मला, चार प्रकार गही मनी। चौथा नंबर एरदत, नन्ना एवंदा किसिम गही मनी। नन्ना, नन्ना एन्दरा बआ हेलरकदत ना? तो क्रिया। नन्ना एवंदा किसिम गही मनी? कमेंट ना, ऑप्शन एरा ओन्द, मुन्द, एंड़, नाख। तो इदी गही दौ उतारा एन्दरा मनो कालो? कमेंट ना, ईद नम्है व्याकरण ती मेन्ता रई, तो इदी गही नम्है दौ उतारा मनो कालो, एंड़, एंड़ बरन गही मनी, ईद दो प्रकार गही मनी, है मला। अन्नेम पाँचवा नंबर, कुँड़ुख़ नू नन्ना गुनखी गही एवंदा डाड़ा मनी। कच्छा बाबू दो।